राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे। मैं सवेरे उठकर नहा धो ली थी और अपना काचा सूट गाड़ लिया था। मखा, "बेटी तू भी उठ ले।" बोली, "ठीक है मम्मी।" उठ ली मैं भी फटाफट। मन्ने उठदे ही अपनी बेटी लेके कपड़े और मखा, "नहा ले, पानी गर्म हो रहा है, फिर तेरे पापा आ जाएंगे, माँ लेट होंगे।" बोली, "ठीक है मम्मी, अभी नहाई 2 मिनट में।" तो मेरी बेटी नहा ली थी, मैं आगी रसोई में। ल्या मखा, मन्ने इसके खाने पीने की तैयारी करनी है। इतने पहले तो हमने माँ बेटियां का दूध गर्म करया, मखा एक एक लाडू खावांगे और मन्ने बना के खाना इसके परांठे पैक कर दिए थे भाई इस टिफिन में। माँ खा लेगी ना तो सब्जी ले जा सकते भाई, टिफिन बड्डा ले जाके नहीं राजी बालक। तो आज मैंने जल्दी ये निमेट के सारा काम और मशीन पे बैठना था भाई। मशीन के सारे तख्ते पख्ते जोड़ दिए थे, कली वली, और सिर्फ रह गई थी बेल्ट डालनी। इतनी देर में दूध आले अंकल भी आ जा हैं। मखा ल्या दूध दाध भी करके ल्याणा है गरम, और लस्सी वगैरह छान दी थी। और ये देखो दूध की डेगची वगैरह कर ल्याई थी मैं गरम। बर्तन इब्बे पड़े हैं तो सोचा थोड़ी ही देर में करूँगी, थोड़ा काम कर लूँ। मशीन का आए पाछे तो यो ही लालच हो जाए, हाँ भाई जणू मशीन का कर लूँ, यो छोटा मोटा काम तो फिर भी निमट जाएगा। और ये देखो मैं घर में बिल्कुल एकली रहगी, सारे गए भाई, इसके पापा भी गए और मेरी बेटी भी गई। बेटा मामा के जाए रहा है, तो कई दिन का अचार घाल रखा था। मैंने सोचा ल्या भीतरे धूप आ रही है, आड़े भीतरे धर दूँ, तो मैंने अपना अचार ठा के भीतरे धर दिया था। जिसा ही अचार धरण आई तो मैंने सब्जी वाले की आवाज़ सुनी, ल्या मखा एक अब सब्जी भी ले आऊँ। तो मैं बाहर गई और आलू, गाजर, मटर, धनिया और भाई मिर्च, आलू, सारी चीज़ें ले आई। ल्या के सब्जी बर्तना कान फेर लखाई, मखा इब्बे नहीं करदी। इतनी देर में धर के आई थी सब्जी, तो इसके चाचा आगे गाम में ते, बोले ल्या गेहूं का कट्टा ले आया हूँ, तरवा दे एक बार। मखा ल्या तरवाऊँ हूँ भी तो। वो तरवा के ना फिर वो गया ही था, इतनी देर में एक और आ गया भाई, बोला ले सूट फिटिंग के नहीं आए हैं, इनकी दोबारा एक वो करनी है, थोड़े थोड़े अंदर तक एक एक पैर की सिलाई और मार दे, थोड़े लूज रह गए। मखा ठीक है, रख दे ना, शाम ने ले जाइए। तो ये भी मैंने ठीक कर दिए थे भाई। मखा इन्हें तो कर दिए थे कि हाँ, ये देखो ठीक करके ना पैक करके धर दिए थे मैंने। मखा आओगा इब ले जाएगा, इनकी टेंशन मुक गई। फिर मैं बीच में दोबारा फिर वो सूट करया, एक सूट तो मैंने पूरा कर दिया ही भी, वो सलवार होगी थी, थोड़ा कमीज रह रहा था बस मामूली सा, बीच में ताके काढ़ के मैं दूसरे सूट करने पड़े भाई। फिर मैं आई रसोई में, मखा इब के करूँ भाई, बैठ के पहले तो मैंने झाड़ू झूड़ू काढ़ा, सारा को तागे तुगे होते, माँ 4:30-5 का टाइम हो रहा है, तो पहले झाड़ू काढ़ लूँ, फिर दिन छिप जाएगा भाई, झाड़ू नहीं निकलता। झाड़ू झूड़ू काढ़ के मैंने बनाई अपनी कॉफ़ी बढ़िया सी, तो बढ़िया सी कॉफ़ी में बढ़िया झाग झूग करके ना इसमें सही, और बैठ के एक सुवाली खा के गल्ला है, मखा फेर लागूंगी काम के। तो फिर मैंने करे बर्तन साफ, ल्या मखा आज तो सारा दिन के पड़े हैं। और एक बार तो सोचा मेरी बेटी आण नो रही, ल्या फ्रूट फ्राट काट दूँ, फिर मैंने सोचा आप काट लेगी आड़ के थोड़ी हाण में, तो आज तेरा काम कर ले। पहले तो मैंने कराया मीठा मुँह भाई, फिर मैंने कराया चरचरा मुँह, के करा कई जाल का दिमाग हो जा लागे पाछा। तो मैं बाहर की साइड संभालन गई, ओहो, मखा अंधेरा ही हो गया। मेरी बेटी तो आ ली थी, मखा आ गया, तू हाथ पैर धो ले बेबे, मखा रजाई में बैठ जा दुबक के न, कुछ खा पी लिए बैठ के। बोली ठीक है मम्मी। ये देखो आराम ते बैठी कमरा में, कर ला अपना काम, बैग बुग धर के पढ़ लिए मखा तू। बोली ठीक है। मन्ने अपने गेहूं भी भीतर सरका दिए थे, मखा इब तो बाहर पड़े पड़े ठंडे होंगे, दिन में तो कट्टा घाम में ही गिरवा दिया था, मखा आड़े धर दे। और यो सूट मेरा कंप्लीट हो गया है भाई, ये देखो इसने करके पूरा, और इंटरलॉक बाद में करूँगी मैं थोड़ी देर। मेरी दूसरा सूट की मैंने कटिंग कर ली थी, इब रह गया था इसका इनर काटना। और हो गया था शाम का टाइम, बच्चे मांगण लागे रोटी, बोले मम्मी भूख लाग रही है, पहले कुछ बना दो। मखा ठीक है भाई, इनर बाद में काट दूँगी। ये देखो दिन वाले तो मैंने मांज दिए थे, ये थोड़े ही बर्तन पड़े हैं, मैं थोड़ी देर में इसमें खाना का टिफिन ले भी मखा। तो फिर मैंने लिया हाथ पैर धो के, पहले तो मैंने लिया राम का नाम। फिर आज शनिवार था भाई, आज मखा पीपल में भी जोत ला के आनी है, तो मैं अपनी ठा के जोत का डब्बा और पीपल में जोत ला के आई। आ के ना फिर मैंने सारी सब्जी काढ़ के ना सब्जी जचाई भाई, न्यून ते न्यून। ले मखा या भी जचानी है, बहुत भुंडा संकट छिड़ जा। सारे बर्तन वर्तन हो गए थे सारे कंप्लीट, सब्जी के काटा हनरे बर्तन हो जा भाई। और या देखो मैंने जमा बढ़िया सी सब्जी में तड़का लाया के ना, और आलू गाजर मटर, रंग देखो कितना प्यारा आ रहा है सब्जी। सर्दियां में तो और के सब्जी है भाई, आलू गाजर मटर ही हैं आगे पाछे, और कुछ नहीं खाना। ना दाल बना लो, ना कढ़ी बना सकते, ना दाल स्वाद लगती। हरी सब्जी खा लो वो भी बढ़िया है। और हनिया की तो इतनी खुशबू उठ रही थी, ओ हो हो, मखा इसने तो काचा ही खाण ने जी करा है। फिर मैंने सोचा मारा नदी में नहीं गिरती, इसने बने पीछे ऊपर को थोड़ा वो गार्निशिंग के लिए डालेंगे भाई, मखा इसका टेस्ट और भी बेटर आएगा। तो मैंने यही सोच के ना धनिया थोड़ा बका राख लिया और आटा गूंद दिया था। ल्या मखा इतना सब्जी बनेगी, इतना इनर और काट लूँ। तो मैंने करी अपने इनर की तैयारी, ल्या मखा बैठ के इसने और काट लिया। सब्जी वगैरह बन गई थी। बच्चे लागे थे चिंघाड़ मारण, "मम्मी खाना, खाना।" अरे रुक जाओ जालिमो, मखा देती हूँ 2 मिनट। तो मन्ने बुलाई अपनी बेटी अर आजा मखा खा ले तू भी बैठ के ना। ये देखो मैं सब रोटी बनाने लागी, मेरी बेटी ने इतने दोनुआं की सब्जी डाल ली। इसके पापा बोले मेरी ड्यूटी लाग रही है, मैं तो आज थोड़ा लेट आऊँगा। मखा ठीक है, आवे जब आ जी, हम इतना खा लेंगे। और यो कमीज भी मैंने मोस्टली पूरा करे दिया था भाई, बस थोड़ी ही भाई बात बाजू चिपकानी रह गई। गले वले सारे बन गए थे, प्लेट वगैरह डल गई थी, साइड की फिटिंग मार के ना बाजू चिपका दूंगी। और ये देखो बाजू का डिजाइन बण्या है, कितना प्यारा लागे है। कलर ही बहुत बढ़िया खिल के आ रहा है। बेरा नी वेलवेट के सूट लागे बहुत सुथरे भाई। इब तो बस यो एक सूट रह गया। और 9:30 का टाइम हो गया था, मखा इब तो लागी मन्ने ठंड। और बच्चा भी सोण लागे थे, इसके पापा भी सो गए थे। आके खाना खा के भाई रसोई का सारा काम निपटा दिया था, बर्तन वर्तन, ये देखो सारी स्लेब बिल्कुल क्लीन कर दी थी मैंने। चलो मखा इब आपां भी आराम फरमा ल्यां, सारा ही देश सो गया तो मखा मन्ने के क्लीनेस छाती पर धर के ले जाना है। और भी तो सोए गए, तड़के नै बन जाएगा जुणसा बनेगा। तो आपां भी गुड बाय कह के अपना काम नै बैठ गई थी रजाई में। बे देखो रूम हीटर मेरी बेटी ने तैयार कराई, मखा मेरी रजाई गर्म कर देंदी। बोला ना मम्मी अपना आप कर लिए। मखा ठीक है तू तो सो जा, मैं कर लूँगी। तो मैं बैठी अपना पहले ले भाई कपड़े भी चेंज करने, ओढ़ तो दुश्मन जिसे लागे हैं जमा। ले मैं फिर रजाई में बैठूँ, पहले गर्म हो के ना फिर वो करूँगी। आज का व्लॉग में इतना ही, सब्सक्राइब कर दियो। राम।